सेठ जी। हाँ। काजू कतली है के? अरे बाड़े अठे गाँव में काजू कतली। और बता। चल छोड़ो, इयां करो, बडोड़ो पैकेट है जो नमकीन वालो, 100 को आवे के? हाँ, हाँ। वो दे दो फिर। अर एक बटर बाइट को पैकेट दे दो। ठीक है। अर एक ठंडो दे दो, मोटोड़ी बोतल। ठंडो भी फ्रिज में काढ ले। पूरी ठंडी तो है नी? हाँ, जमा चिल्ड है। ओ ले, बटर बाइट, नमकीन की। 110 रुपया हो गया। 110 के? ए लो 150, बाद में कर लेंगे, सिगरेट बीड़ी चालती रहे फिर। अच्छा। अर मैं के कहूँ? हाँ। वो नारियल वगैरह कोई मंगा के राख लिए, जरूरत पड़ जाए। हाँ, मंगाएड़ो ये पड़्यो। हाँ, जरूरत पड़ जाए। आज बड़ो यार भोलियो खुश होएड़ो है, की गल है, भला रिश्ता आला आएड़ा है। सेठ जी, तीन की सूखी चा, दो का प्याजी अर 2 रुपया को जीरो दे दो और बाकी तेल घाल दो, तीन मिरकली, 10 रुपया। चौधरी किन्ने, चौधरी किन्ने? हाँ भाई जी, काम हो गयो है कंप्लीट। अच्छा, कोठी कंप्लीट है के? हाँ, जमा तैयार है। चलो, बढ़िया है। मैं के कहूँ, वो हिसाब सो कर दियो यार। अच्छा, हिसाब के, हिसाब तो कितना आएड़ा थारे कानी मेरा? मेरे कानी 70,000 रुपया आएड़ा है। यार, बने कितना है? 160 के आसपास बने। घणा बना दिया यार। चल, कोई बात नहीं, फसल बेच लिया, 6 एक महीना रुको, देस्यां मिस्त्री जी। 6 महीना रुकणो पड़े? हाँ, 6 महीना तो रुकणो ही पड़सी। यार, दिहाड़िया ने। यार, मैं के कहूँ? हाँ? गांव में कोई कोठी काठी ठेका लेस्यो के और? हाँ, ले राखी है नी, दो कोठियां ले राखी है, एक और। तो इयां करियो, कोई दिहाड़िया दुड़िया की जरूरत हो नी तो बतला लियो। आज ही बेला यहीं कोठी में जी थोड़ी लागे है। पूरा क्या होसी तो? पूरा, पूरा। हाँ। चलो तो पकड़ो। मैं ऊपर चढ़ जाऊंगा, थे नीचे बठल जला दो नी। मैं कंडी चला लूंगा। सीधो ही मिस्त्री कोन बणी गयो। बठल तो तने तो है। आ जाओ फिर भाई, चिंता कर दे। यार, आंगे तो गंडक और पाला राखे है। भाई जी केड़ा घरे है कोनी? भाई जी, ओ भाई जी। हाँ, कुण है? घरे ही हाँ। घरे ही हो के? कुत्तियो तो कोनी के? मैं आयो, मको बे भाभी रे नी काल मधाणी लेर आया, बा पाछी लेण आयो। कुत्तियो बांधेड़ो है के? यार, कुत्तिया रा छोटा छोटा जानवर डरस्यो, ओ झोटे जिसो शरीर पाल राखे है, कीं तो शर्म कर लियो, कीं अजे ताईं तो पता नी के के चीज सामनो करनो है। अठे भी देख लियो, या डरां कोनी नी, वो ऋतिक रोशन कोनी के है के, डर के आगे जीत है। अच्छा। सुनो के, आ माउंटेन ड्यू ताती होण लाग रही है, आ पी लियो यार। भाई जी, जे ठंडी है, थोड़ी मने ल्या के दी। अरे, कोई पी ले। अरे, हाँ। अबकल यार गाम में भोत जणा गोर काढे यार, नी? भोलू रांग ही काढे बतावे नी यार। सुणी तो मैं ही है यार। हाँ यार, सुणी। ओ भोलू है नी? अरे, कियां भोलू? हाँ, ठीक है भाई जी। मैं सुणी काकी रे गोर काढे आज। हाँ, गोर तो भाई जी तकड़ो स्वांज हो, पर करां के, गवर्नमेंट पहला गोर कर ली। बिल 7000 रुपया है भाई जी। कुछ रोटी काट के काम चला लिया भाई जी, काटण की नौबत आ रही है।